माया मरी न मन मरा, मर मर गया शरीर। शरीर। माया मरी न मन मरा, मर मर गयो शरीर। शरीर। आशा तृष्णा ना मरी, पसे कह गए दास कबीर। मन तू मेरी मान ले। अरे। बार बार कहूँ तोय। तोय। अरे हरि भजन बिना तेरो निस्तारो नहीं होय। निस्तारो नहीं होय, गूदड़ा खातो जावे। जावे। अरे इण भवसागर रे मोयने पसे सतगुरु बिना कौन छोड़ावे? छोड़ावे। प्रताप राम सत कहत है, घट में लीजो जोय। जोय। अरे मन तू मेरी मान ले, बार बार कहूँ तोय। हे मन, थने बार बार कहूँ, थू है जको मारी बात ने मान ले। अरे। देखो, इण संसार रे मो हर चीज ने वश में करने रो तरीको मिनख रे कने है। अरे। तरीको तो मन ने ही वश में करने रो है। हाँ। पर मन ने वश में तो कोई विरलो ही कर सके। अरे। कोई हजारों में, लाखों में एक दो ही वे, अरे। जको आपरे मन ने वो वश में कर सके। अरे। तो महात्मा एक दृष्टांत बतायो है। हाँ। कि इण मन ने अरे। वश में करणो चाहो तो कीकर वश में करो? हवे। भगवान कृष्ण ने अर्जुन जी पूछे, हे भगवान, हाँ। मैं अण मन ने जको वश में करणो चाहूँ, लेकिन करूँ कीकर? अरे। मन हाथी मोटो घणो, तृष्णा ज्यारी नार। नार। अरे कहो किण विध वश कीजिए, मने केवो तो खरी। हाँ। और मैं जको अण मन ने वश में करूँ कीकर? करूँ। जणो भगवान के एक ओ मन है नी। अरे। मन है जको के एक हाथी अंकुश रे वश में रेवे। अरे। और मन वश ज्ञान री धार। धार। ओ मन है जको ज्ञान हूँ वश में हो सके। अरे। तो एक दृष्टांत बतायो है कि एक राजा हा। हाँ। राजा हा, जो राजा रे दरबार रे मो एक कोई घोड़ों रो व्यापारी आयो। अरे। राजा रे दरबार रे मो घोड़ों रो व्यापारी आयो, वो अच्छी अच्छी नस्ल रा घोड़ा लायो। अरे। एन राजा रे दरबार हूँ बारले पाए एनी सेठी। हाँ। आपरे जको चार पांच कने घोड़ा हा, वे घोड़ा उठे छोड़ दिया। पसे जको आप बोलो बोलो उठे बैठो ने हमासार भेज दिया कि राजा रे कोई घोड़ा लेणा वे, हाँ। तो है जको मारे कने घोड़ा बढ़िया बढ़िया है। अरे। तो राजा ने घोड़ों री जरूरत ही। हाँ। राजा ने कोई हमासार मेल्या, महाराज, बारे कोई घोड़ों रो व्यापारी आयो है। अरे। आपरे कोई बढ़िया घोड़ा सहीता वे, हाँ। तो घोड़ा आपने मिल जाए। अरे। अब राजा ने घोड़ों री तो जरूरत ही। हाँ। राजा कह्यो, भाई घोड़ा तो मारे लेणा है, घोड़ों री तो मारे जरूरत है। अरे। हालो। हाँ। अब राजा है जको बे घोड़ा लेवण वास्ते उठूं गया। अरे। अब राजा देखे तो घोड़ा तो एक हूँ एले हूँ एले घोड़ा। हाँ। जोरदार। राजा उण घोड़ों रे बीच में फिरे, घोड़ों रे बीच में फिरते, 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 फिरते एक घोड़ो राजा ने दा आयो। अरे। एक घोड़ो राजा ने दा आयो, कह्यो भाई घोड़ों रे व्यापारी ने, अरे। कि मने तो ओ घोड़ो सहीजे। अरे। अब उण घोड़ों रे व्यापारी कह्यो, महाराज, ओ घोड़ो तो मैं थाने दे देऊं। हाँ। पर इण घोड़े रा थोड़ा लखण है जका खराब है। अरे। राजा कह्यो, लखण भलो ही केड़ा ही खराब हो। हाँ। घोड़ो मैं थारो खरीद लेऊं, जके में कोई फर्क नहीं। अरे। कह्यो, महाराज, घोड़ो तो मैं थाने दे देऊं, घोड़ो देवण वास्ते मैं आयो हूँ। अरे। इण घोड़े रे मो थोड़ा लखण खराब है, मारी मानो, काले है जको घोड़ो लेन जाओ, कोई घोड़ो नुकसान कर दे। अरे। कोई नुकसान कर दे तो मने है जको थे मजूर आदमी ने मार देवो। हाँ। एन इण वास्ते है जको मने पहला लिखन दे दो कि भाई है जको घोड़ो नुकसान करी तो नुकसान है जको मारो। अरे। जणो राजा कह्यो, रे बेटे रे बाप, थू होस क्यों करे? हाँ। जा, है जको घोड़े हूँ कोई भी नुकसान होई, वो नुकसान सब पूरो पूरो मारो। अरे। पर थू मने इयो कह के अण घोड़े रा रुपया किता ले? अरे। जणो कह्यो के अण घोड़े रा रुपया तो महाराज कोई सवारी कर ले न घोड़े माथे, हाँ। तो मैं उणने घोड़ो फ्री में दे दूं। अरे। मारे एक रुपयो नी सीजे। अरे। पर है जको थे मने कोई प्रकार री सजा दंड मत देजो। अरे। राजा कहे, हुआ तो मारे तो घोड़ों रा होणी घणा ही है। अरे। हमार कोई घुड़सवारों ने बुलाऊं जको हमार हंज करे माथे सवारी करे। अरे। अब राजा रे दरबार में तो घणा ही हा। हाँ। एन राजा हाजरियों ने बुलाया कि भाई अण घोड़े रे माथे थाने सवारी करनी। अरे। वे जको घोड़े रे माथे कोई हंज मोंडे जो घोड़ो आगले पगों अधर वे। हाँ। घोड़ो आपरे आगले पगों अधर वे जको माथे ऊबे ऊबे आदमी ने पटके, छाती माथे खुर देन आदमी ने खत्म। अरे। एक ने जको मारियो, दो ने मारिया, तीनों ने मारिया, यूं करते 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 10-15 जणों ने उण घोड़े खत्म कर दिया। घोड़े जको 10-15 जणों ने खत्म कर दिया। अब है जको राजा कहे, अरे वास्तव यो घोड़ो है तो भाई अब, अरे। एन घोड़ो तो आपणे ओज लेणो। हाँ। ई जिदे, एन जे अगर वो घोड़ो नी लियो तो अपणो तो मान सम्मान पूरो ही खत्म होय जाई। जाई। अबे जको राजा गांव रे मो ढिंढोरो पिटवा दियो। अरे। कहो, है एड़ो कोई सूरवीर, हाँ। जको अण घोड़े रे माथे सवारी करन बतावे। अरे। जको भी आदमी इण घोड़े रे माथे सवारी कर दे, हाँ। उणने जको मुंडे रे मांगियो राजकोष हूँ इनाम दे दे। अरे। अबे जको आ खबर पूरी नगरी रे मो फैल गई। अरे। उण नगरी रे मो एक चौधरी बाबो रे। हाँ। जका है जको जन्मजात ही किसान हा। अरे। एन घर रे मो है जको बळद राखोड़ा। अरे। एन बळदों ने कीकर वाही करणा बोने हैंग ध्यान। हाँ। एन बाकी उणने कईं ध्यान नी भाई घोड़ों ने कीकर वाही करणा, बो ठा कोनी। अरे। बळद गाड़े रे मो नी हाले तो बोने गेड़ी लारे हलावे। हाँ। बळद हळ में नी हाले तो वारे लारे भाटा बोंध बोंध ठरड़े। अरे। एन बळदों ने रवे करन पसे जको गाड़े रे मो हला दे, बळदों ने खड़ाई रे मो हला दे, हळ लारे हला दे। हाँ। सब है जको बाबे ने नॉलेज। अरे। एन बाबो 70 बर आन कह्यो, महाराज वो घोड़ियो कठे है? हाँ। मारे घोड़ियो है जको देखणो है। अरे। राजा कह्यो, बाबा, ओ थोरो काम कोनी। हाँ। अठे जको मारे, अठे कई होणी मोटा मोटा जका खपिया। अरे। एन जको रो अंतिम संस्कार कई को रो हो गयो न कई को रो होणो बाकी। हाँ। थे है जको बूढ़ा हारा में थोरे कहूँ घर री रोटी बाई करे जको थे अठे आया हो मौत रो हिला करने। अरे। थे थोरे घरे जाओ, वो थोरो काम है कोनी। एन उण चौधरी कह्यो, महाराज, थे उण घोड़ो मने दो तो, बताओ तो खरी, देखाओ तो खरी। अरे। कह्यो, घोड़ो तो आओ वो हमें। हाँ। घोड़ो मोटो ऊंट वे जड़ो। अरे। कह्यो, एक आधी आदमी ने सड़ाओ कने। हाँ। एन राजा कह्यो, अरे भाई, इतना आदमी खत्म हो गया तो हमें एक आधी भळे थोने बता दूं कि भाई यूं खत्म करे, बीजो मैं कहूं करूं। हाँ। राजा एक होणी ने भळे, कह्यो, थू जा। वो होणी माथे सण ढूको न घोड़ो अगले पगों अधर होयो। अरे। एन छाती माथे खुर देन आदमी ने खत्म। अरे। चौधरी ने जको उणी बीमारी समझ में आई। हाँ। चौधरी ने बीमारी है जको समझ में आई। राजा ने कह्यो, महाराज, वो घोड़ो है जको सही तो हो जाई। हाँ। 7 दिन टाइम लागे न घोड़ो मने घरे देणो पड़े। अरे। राजा कह्यो, 7 दिन तो हवारे निकल जाई। हाँ। 7 दिन अगर घोड़े ने तैयार करो तो वो घोड़ो भले ही थोरे घरे लेन जाता। अरे। तो भाई घोड़ो घरे देणो पड़ी, 7 दिन में घोड़ो थोरो तैयार करन लाऊं। अरे। वा भाई है जको घोड़ो ले परान आपरे चौधरी बाबू घरे गया। अरे। घरे परो ले जा अन आसी वेगलू रेती, उधारी रेत आवड़ी हेडे रे माथे। हाँ। उठे ले जा परी ने जको उठे घोड़े ने ले जान बोंध दियो। अरे। घोड़े ने हकरो सारियो, हकरो पायो। एन ठाडी ठाडी वेळा हुई, अंडेर पोर रा बाबो गया जो घोड़े रे माथे वो आसन कियो है, झीण करियो है। हाँ। घोड़े रे माथे सड़न ढूका तो घोड़ो होयो आगले पगों ऊंसो। अरे। बाबे ने ठा ओ मौत तो आई री। हाँ। ओ छाती में पग देन हमें खत्म कर देई। हाँ। एन बाबो उठू कूदिया जको चार पांवडा सेटी जान हेठा पड़िया। अरे। बाबो चार पांवडा सेटी जान पड़िया न बाबे कहे, ओ घोड़ो अगले पगों अधर आवे। हाँ। एन बाबे जको ने माथे हात कटा रेत ऊपर भर मेल दिया। अरे। हात कटा रेत हूँ भरिया न घोड़ो तो वीर दुर्गादास री मूर्ति मसूरी भाकर में कीकर है। हाँ। जो है जको वो फिट हो गयो। अरे। पग ही नी भरीजे, हात कटा गर्दन रे माथे लटकाया। हाँ। हमें इता कटा लटकाया, घोड़ो आगो पग दे कीकर। अरे। घोड़े हूँ आगो पग पासो नी हुई जे, घोड़े ने समक पड़ी। हाँ। कि आज मौत आई जके में कोई फर्क नहीं। अरे। दूजोड़े दन एक कटियो नीसो परो नोख न घोड़े रे माथे बाबो बैठा। हाँ। घोड़े हूँ आगो पासो नी हुई जे। अरे। चारे कोरडा घोड़े रे बाया। हाँ। एन तो ही घोड़े हूँ जो आगो पासो ही हुई चुको। अरे। एन दूजोड़े दन भळे एक कटो नीसो नोख्यो एन घोड़े ने जको लगाम तोड़ी ने घोड़ो जको दो पग भरिया ने घोड़ो हागी जगह ऊभो रियो। अरे। तीजोड़े दन तीजो कटो नोख्यो, यूं करते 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 हात दन हात ही कटा नीसा नोख दिया। हात कटा ही नीसा नोख्या, पसे बाबो सड़िया माथे ने घोड़े रे तो आ धूजणी। हाँ। कि हमके जे अगले पगों अधर होया, तो हमके जो है जी धूड़ में बूर देई। अरे। घोड़े रे मों ऐसी समक पड़ी जोरदार। हाँ। एन घोड़ो आपरे हागे जगह ऊभो। अरे। एन बाबो 70 बर री उम्र में घोड़े रे माथे सड़िया ने कई जे घोड़े ने फेरियो दौड़ायो। हाँ। एन घोड़े ने लेन सीधा रावळे रे मों गया। अरे। राजा उण घोड़े ने आवतो देख्यो न राजा कह्यो, अरे चौधरी, घोड़ो हागे एक बीजो। अरे। के ओ महाराज, उण व्यापारी ने बुला दो, पूछ लो। हाँ। बुने हैंग ठा है, वो तो घोड़े ने हैंग ओळखे। घोड़ो हागे है तो कह दे, जूनो है, दूजो है तो कह दे। अरे। अबे जको घोड़े रे होणी ने उणने बुलायो, देखे घोड़ो तो महाराज हागे। हाँ। पण घोड़े रे मों एड़ा खोटा लखणा, हाँ। एन हासी बात को तो घोड़े रो कहूँ है के घोड़े ने समक पड़ियोड़ी, घोड़ो आपरी सोयो देख डरतो। अरे। एन आ बीमारी मों तो बारे निकली कोनी, चौधरी बारे काढी कीकर? अरे। राजा उण चौधरी ने कह्यो, रे चौधरी, मने आ बात के घोड़े रे कियो कहूँ थे? हाँ। के कियो कईं कोनी, घोड़े रे मों समक पड़ियोड़ी, बारे काढ दी। अरे। तो ये कियो कहूँ? के घोड़े रे मों उलाळो जको मैं सही कर दियो। हाँ। एन हासी बात तो आ ही, घोड़ो आपरे सोयो डरतो। अरे। एन घोड़े ने समक पड़ियोड़ी, मैं जको धीरे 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 ने रवे कर दियो। अरे। एन राजा कह्यो, भाई, एन चौधरी ने मुंडे रे मांग्यो राजकोष हूँ इनाम देतो। हाँ। अबे जको चौधरी मौको आवड़ो क्यों चूके? अरे। एन राजकोष हूँ मुंडे रे मांग्यो इनाम लेन आपरे घरे गयो। अरे। इण दृष्टांत रो कहणे रो भाव ओ है कि भाई ओ मन है जको कब्जे करणे री कोशिश करो, एकदम अगर अंकुश लगाओ नी, हाँ। तो मन कब्जे नी वे। अरे। एन धीरे धीरे आज एक अवगुण छोड़ो, आज दूसरे दिन दूसरो अवगुण छोड़ो, हौळे हौळे उण अवगुण है जको अवगुण छोड़ो, गुण ने पकड़ो, मिट जाई घोर अंधेरा। अंधेरा। सुरत शब्द से तार मिलावो, हाँ। ए नहीं आवे जमड़ा नेड़ा। एन धीरे धीरे है जको उण मन रे मों, जका मन रा खोटा लखण पड़्योड़ा है, अरे। हौळे हौळे एक एक लखण ने जको त्याग करो, एन धीरे धीरे जको मन ने समझाणे रो प्रयास करो, तो वो मन अण घोड़े री तरह है जको वो वश में आ जाई। अरे। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वो वीडियो पसंद आयो वेला। बात बिल्कुल छोटी ही, पर बात बिल्कुल ज्ञानवर्धक बात ही। तो आपने केड़ी कोई लागी, आप कमेंट करने बता दीजो। और चैनल माथे पहली बार पधारे हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पाछा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।